ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतेषु च सम्प्रेक्ष्य सगणेषु महात्मसु उपागम्याब्रवीद्राममगस्त्यो भगवान् ऋषि राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयिष्यसि आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यमक्षय्यं परमं शिवम् सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनमुत्तमम् रश्मिमन्तं समुद्दन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको हेश तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणार्चितो यज्ञुधद्दिकरो मूत्रभुः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्दः प्रजापति महेन्द्रो धनदः कालो यमः सोमो हुताशनः अपां मित्रोह वरुणो वायुस्तापृत्रो हंस्करः आदित्यो सविता सूर्यः खगः पूषा गभस्तिमान् सुवर्णसदृशो भानु हिरण्यरेता दिवाकरः हरिदश्वः सहस्रार्चिः सप्तसप्तिर्मरीचिमान् तस्मै नमोदितेभ्यो लोकसाक्षिणे नमः सूर्याय महाभागाय देवादिदेवाय नमो नमः नमः पूर्वाय गिरेः पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दीनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नमोग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय मार्तण्डाय नमो नमः ब्रह्मेश्वाय मध्याह्ने सवित्रे जगदाशे नमः हरिदश्वाय त्र्यम्बकाय नमो नमः एतद् आदित्यहृदयं नित्यमथ्येति यः पठेत् सर्वशत्रुविनाशनं च सर्वमङ्गलमङ्गलम् ततः परमहर्षेण राम सन्तप्तमानसः अगस्त्यवचनं श्रुत्वा ध्यायित्वा हरिमन्दितः अथ स रावणं दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा हृष्टरोमा धनुर्धरः आदिग्मिन्
प्रेक्ष्य जक्त्वा तु परमं हर्षमवाप विश्वासोच्छ्वासकाले